अरे टूरा उठ बे, अबे ले सुते हस साले रोगहा, स्कूल जाय बेरा होत हे ते अउ। ए बहिनी के, रोज के अइसने करथा, सुतन दे ना, रुक ना गा एक कन। साले रोगहा, 4 बजे ले उठ के पढ़े करबा। तैं एको दिन पढ़े ल भारी मोला कहत हस। सारा रोगहा हिजगा मरत हस बे। अब नइ पढ़े ते नइ पढ़े कहिन, भारी हिजगा मरत हस कहत हस, तोर पारी आगे त। त साले रोगहा नइ पढ़े त का होगे रे? तोर ले त हुसियार हवं। मोर ले हुसियार रहिते भारी 10वीं में तीन के फेल नइ होते हमका। ए हाँ, चुपचाप उठ अउ नहा जा, नहीं सारा लात ह परही तोला। जात हंव भारी। बेंचू, कहाँ हस बे बेंचू? अई, का होगे रे? चल नहा जाबो। हाँ, हाँ, हाँ। हाँ बे बेंचू, बहिनी का ठरत हे, पानी हे तो बे, कइसे करबो? अबे इसने नहाए के मन नइ करे बे मोला। महूँ ल नइ लागे भाई, मैं तो कल के नइ नहाए रहें। महूँ त नइ नहाए रहें बे कल के। भाई ये बे गोड़ हाथ ला बस धो लेथन का रे आज। हाँ निको, सही कहत हस। चल भाई ये दादा, आग ठरत बहिनी के, इसने नइ नहान। चल घर भाई ये। कइसे रे टूरा हो, आ गया नहा के? हाँ, आ घलेन बाबू। हाँ, इसने जल्दी उठे कर अउ जल्दी स्कूल जा कर बेटा। हाँ बाबू, आन दिन ले इसने बिना नहाए जाबो। का बिना नहा? नहीं का मतलब, इसने बिना नहा के जल्दी से जाबो कहत हन। ले जल्दी जावा साले हो। चल भाई रे जल्दी, आज बहुत लेट हो गे हे। ओती तोर आइटम पूनम अगोरत होही, चल ना बे जल्दी। चल बे साले, आइटम कहिथस तहूँ ह, जानी मानी पट गे बरोबर। ये नहीं बे, तुच ला देखते हो हा, ओ दिन हमन ना, ते नइ आए रहे, हमन स्कूल गे रहेन त ना, हमन डहर ला एको कन नइ देखत रहिसे। सही म बे? हव बे, माँ कसम झूठ नइ बोलत हँव रे। अबे सुन ना। हाँ बता ना बे। चल आज ओला तोर बर कहिबो। का कहिबो बे? ये सारा जोजवा का कहिबो कहिथस? तोला प्यार करथंव, पसंद करथंव, सब करथंव कहिबे। ये मतलब तोला प्यार करथंव कहिबे गा। अउ नइ कहे सकबे त बता, मैं ह कहि दहूँ तोर बर। ये नहीं बे, मैं अच्छा कहिहूँ बे बहिनी की, भले ते मोर संग म रहिबे। हव ना बे, मैं तो तोर साथ हमेशा देथंव रे। हो भारी। सारा नइ देवंव का बे? जा भइगे, नइ जावंव तोर संग म मैं। मजाक करत हँव बे, तैं त मोर कुंदरू करेला हरस रे। चल बे, मैं करू वाला हरंव रे। कुंदरू करेला कहत हस। नहीं भाई रे, मोर भांवर हरस तें ह। ए, भांवर कहिथंव गा, मंदरस हरस तें ह। अब ठीक। हाँ, इसने कहे कर बने लागथे। चल बे, अब जल्दी बेरा होगे भइगे। हाँ, हाँ भाई, हाँ, हाँ। त लइका हो, तुमन ला 20 तक के पहाड़ा याद करके आए कहे रहेंव ना रे, करे धन नहीं? हाँ सर, सब कोई करके आए हवन। हाँ, चल, तैं ही बोल त 2 के पहाड़ा ला। हाँ सर, 2 एकम 2, 2 दूनी 4, 2 तिया 6, 2 चौका 8, 2 पंचे 10, 2 छक्का 12, 2 सत्ते 14, 2 अट्ठे 16, 2 नई 18, 2 दहम 20। हाँ बेटा, ठीक हे। चल, अब ते बता नोनी पूनम, 4 के पहाड़ा ल पढ़ नोनी ते ह। हाँ सर, 4 एकम 4, 4 दूनी 8, 4 तिया 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 छक्का 24, वो भुला गे हँव सर। हट गधी काहीं के, पढ़ के आए कर। चल रे बिजली, तैं ह बता रे, 7 के पहाड़ा ल पढ़ चल। 7 एकम 7, 7 दूनी 14, 7 तिया 21। मैं करहूँ 21। सारा बेटा एक झपट पढ़ही बे। रोगहा एकदम हरामी सारे टूरा हा। मैं का हरामी हरंव टूरी, मोला हरामी कहत हस? चुप बे सारा बेंगवा मुँह के। ओखर नामे बेंगचू हरे सर। काय चुपचाप रहे रही रे टूरी। सारा चुपचाप रहिबे। चल एती 8 के पहाड़ा ल बता ते ह। हाँ, हाँ। 8 एकम 8, 8 दूनी 8, 4 तिया 12, 4 चौक 20। भाई ये मैं नहीं जानंव। ते साले जोजवा 8 के ल पढ़त हस धन 4 के ला रे? 8 के ला पढ़त हँव सर। त कइसे 8 एकम 8, 4 दूनी 8 करत हस? मैं नहीं जानंव सर, सीधा सीधा बतात हँव, सीधा सीधा पूछे ते ह त। अब पीटबे त पीट ले भाई, तोला काय करे सकबो? सारा भोकवा काहीं के, कल ते याद नइ करके आबे ना, तोर बूता ल बना के रख दहूँ, बता देथंव। जावा सारा हो, आज छुट्टी देथंव, नइ पढ़ावंव, दिमाग ला खराब करके रख दिया। आज नइ पढ़ावंव, जावा घर। त तोर दिमाग खराब होगे त का सर, हमन के छुट्टी होगे, हमन के मजा होगे। तैं भाग तो रे सारा भोकवा जल्दी घर अब, नहीं तोर हाथ पैर ला टोर दहूँ, बता देथंव। Yeah. AB.